चढ़ तू तो रद कलाई हे बाऊ पाई 9 दिन तहरा से रहल न जाई चढ़ तू तो रद कलाई हे बाऊ पाई फिर फेरा में लेके हम पड़ अपने नाही कोइल जाला दूसरों के बात लमानी हो तहरा शांति हम भूख जाई बताया करी महारानी हो और चाहे अब तू से न हम लड़ ठीक बा उठा ल सोच ल समझ ल सब कुछ देख के फल फलहार मंगाइली ह भेजी अभिषेक के।